زه په کلاس 1 کې سبق وایم. ما یو ویبسایټ جوړ کړی دی سر چې په هغې کې لکه مونږ د خپل لکه آنلاین کلاسز نه سره اوس کووډ دی سر د دې د وجې نه ډېر شي سکولونو سر د خپل ټول کار په آنلاین کو سر نو سر د دې لپاره سر ما یو ویبسایټ جوړ کړی ته نه کې چې مونږ لکه چې د آنلاین کلاسز هم سره شیر کېږي سر په دې شاته سر تقریبا 8 پیجز رکھي سر और सर बड़ी 8 पेजेस पे सर तकरीबन 10,000 लाइन कोडिंग शोयद है सर बड़ी की सर मैं तकरीबन सब बदबनी में अच्छी तरफ पढ़ाई सर. आर्टिफिशियल इंटेलिजेंस को सर मैं पूरी कोशिश करता हूँ सर आपको आर्टिफिशियल इंटेलिजेंस पाकिस्तान एडवांस सर क्लास टीचर दे सर सब्जेक्ट टीचर दे सर मुझे रोड पे हिदायत कैसे मुझे सिंपल पूरी क्लास पूरा था फिर वो सर याद कि सर अगू तो सबा सर दागू ने सबा सर लगा दफे कुनी सर तो खुदा जान लगा सर दाऊ के रटा वाली जिसे दाऊ को तकरीबन दाऊ को हमने ये उल्लेख सबा ये रोड पे सपोज सर दिन जाओ कैसे दिन समाधि कहो कि हम बन जैसे कि लगा ये पूरा किताब पढ़ाती से जी सर लोगों को कोडिंग तरफ तरह से लोगों की टेक्नोलॉजी हो के सर लोग जंगल पाकिस्तान तरफ होती